वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान्, सरस्वतीं प्रणम्यादौ कथा कार्यार्थसिद्धये। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं, श्रीलक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं, वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। आइए हनुमत विराजिए, कथा कहूँ इतिहास। तुम पायक श्री राम के, प्रभु मैं चरणन ही को दास। सर्वप्रथम मंगल मूर्ति भगवान श्री गणेश जी महाराज के श्री चरणों में कोटि कोटि वंदन करते हुए, भगत नरसी मेहता के श्री चरणों में कोटि कोटि वंदन करते हुए, मोर मुकुटधारी भगवान श्री कृष्ण के श्री चरणों में कोटि कोटि वंदन करते हुए, यहाँ पर विराजमान सभी श्रोतागणों के हृदय में जो अविनाशी रूप से विराजमान श्री ठाकुर जी महाराज के श्री चरणों में कोटि कोटि वंदन करते हुए सभी भक्तों को जय श्री कृष्णा, राधे राधे, राम जी राम। आइए, आज श्रीमद् भागवत महापुराण का चौथा दिवस और नानी बाई रो मायरे रो दूसरो दिवस। कथा में प्रवेश करने से पहले हमारे मन और वाणी को पवित्र करने वाला भगवान नाम संकीर्तन करतल ध्वनि के साथ में सभी श्रोतागण गाएंगे और उसके बाद में कथा में प्रवेश करेंगे। आइए, बड़े भाव से सभी गाएं। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। बंदी गृह के तुम अवतारी, बंदी गृह के तुम अवतारी, कहीं जन्म में कहीं कृष्ण मुरारी, कहीं जन्म में कहीं, ओ कहीं जन्म में कहीं कृष्ण मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम। राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम। राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम। राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम। राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम। राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम। राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम। राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम। हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। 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 गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद। कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद। कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद। हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। गोविंद गोविंद कृष्ण गोविंद। हरे कृष्णा, हरे हरे, हरे हरे, राधे गोविंद गोविंद, कृष्ण गोविंद गोविंद, राधे गोविंद गोविंद। बोलिए लंबोदर गणेश भगवान की जय हो। भागवत महापुराण की जय हो। भगत नरसिंह मेहता की जय हो। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। आइए, बड़े भाव से मन लगाकर भगत नरसी मेहता की कथा को श्रवण करते हैं। कल मैंने बताया कि भगवान की कथा हो, वहां पर भक्त सुनने के लिए आते हैं, और जहां पर भक्त की कथा हो, वहां पर कौन आते हैं? स्वयं गिरधर लाल जी आते हैं, गोविंद आते हैं। भगत नरसी मेहता के जैसे भक्त, भक्त शिरोमणि मीराबाई, भक्त ध्रुव जी महाराज, भक्त प्रहलाद जी महाराज, भगवान की तो कथा होती है क्योंकि सबसे बड़े हैं भगवान, पूजनिक हैं, उनके गुण गाए जाते हैं। ये तो बड़ी बात है, लेकिन भक्तों की कथा हो, वो बहुत बड़ी बात है। जिन्होंने हरि के गुण गाए, जिन्होंने प्रभु के गुण गाए, उनकी कथा छोटी मोटी बात नहीं है महाराज। नरसी मेहता कोई छोटे भक्त नहीं है। ये यहाँ पर संसार में जैसे हम एमबीबीएस करते हैं, डॉक्टर की तैयारी, एमबीबीएस डॉक्टर की तैयारी करते हैं, डिग्री मिलती है, पास हो जाते हैं। एडवोकेट की तैयारी करते हैं, वकील की डिग्री मिल जाती है, एलएलबी आदि हजारों डिग्रियां हैं, जिससे पद मिल जाता है, वो संसार में मिलता है। लेकिन भगत का जो पद है महाराज, भगवान के गुण गाने से और भक्ति में पास होने से मिलता है। वही भक्त की पदवी भक्त नरसी मेहता को मिली। तो पहला प्रश्न यही रहेगा कि हमने भगत नरसी मेहता की कथा को कहां पर विराम दिया? मेहता जी री कथा ने कठे रोकी? बताओ। नरसी जी तो बैठा है वृंदावन में, भगवान कृष्ण और राधा और गोपियों के साथ में रासलीला कर रहे हैं और वहां पर हमारे भक्त नरसी मेहता भगवान के श्री चरणों में विराजमान हैं। कल हमने वृंदावन में ही छोड़ा था भक्त नरसी मेहता को, याद आया? नरसी मेहता के बारे में तो आप सब जानते ही हो। कल की कथा याद आई होगी, अब तो याद रखनी चाहिए। जब हम भगवान की और भक्तों की कथा याद रखेंगे तो इस संसार के सारे दुख एक तरफ और भगवान की कृपा एक तरफ। लेकिन महाराज, भगवान का नाम नहीं लेकर हम संसार में जिससे दुख प्राप्त होता है, दुखी रहते हैं, उन वस्तुओं का हम स्मरण करते हैं, तब हमें दुख मिलता है। आनंद कहां पर मिलता है? भगवान के नाम सुमिरण में मिलता है। इसलिए अपने समय को भगवान के चरणों में समर्पित कर दो। हर वक्त हरे कृष्णा हरे राम हरे राम हरे कृष्णा करते रहो, कोई भी प्रकार की चिंता नजदीक नहीं आएगी। भगवान की कृपा हो जाएगी। नरसी जी वृंदावन में महादेव जी री कृपा हूं भगवान राधा कृष्ण का दर्शन करिया। भगवान कहने लगे कि महादेव जी, ये क्या कर दिया आपने? यहां पर सिर्फ और सिर्फ गोपियां ही आती हैं। गोपी किसे कहते हैं? गोपी कोई व्यक्ति या स्त्री का नाम नहीं है महाराज, गोपी एक भाव का नाम है। भगवान किसी में भेद नहीं देखते, भगवान भाव देखते हैं। महादेव जी ने कहा, मैंने इसको वचन दे दिया, वचन में पूरा मेरा फर्ज है, इसलिए मैं लेकर आया। और आपका ये परम भक्त है, इसलिए इस पर कृपा कर। तो भगवान कृष्ण ने नरसी जी पर कृपा की, उनको टोपी दी और महाराज और वस्तु दी, एक दी खड़ताल और दूसरा दिया केदारा राग, और कहा, नरसी, अब तुझे यहां से जाना पड़ेगा। नरसी कहता है, प्रभु, आपके पास आने के बाद में भी वापस जाना पड़ता है क्या? भगवान खने गया पछे पाछो आणो पड़े कांई? नरसी जी कहवे, थारे खने थे मिल जाओ और पाछो संसार में जाणो पड़े, आ भला कोई रीति रिवाज है नी? भगवान कहे, देख नरसी, तू मारे खने आयो, बहुत भाग्यशाली है, थने भगवान रा दर्शन होया, लेकिन तेरे अभी कर्म बाकी है, इसलिए तुझे वापस जाना पड़ेगा। जब तेरा समय पूर्ण हो जाएगा, तब मैं तुझे लेने के लिए आ जाऊंगा और मैं तुझे ये केदारे की राग देता हूं और करताल देता हूं। जब भी तू भाव से करताल बजाकर केदारा राग गाएगा, तब मैं तेरे सामने प्रकट हो जाऊंगा। और ऐसा कहकर नरसी जी को वापस वहीं पर भेज दिया। ये तो नरसी जी का परिचय मिला है। नरसी जी का विवाह हुआ, नरसी जी के एक पुत्री और एक पुत्र हुए। पुत्र का नाम सांवल शाह रखा नरसी जी ने, अपने पुत्र का नाम भगवान के नाम पर रखा। और आजकल कांई वे महाराज, लारे राम लाग्योड़ो तो नाम के नहीं पसंद हीज कोनी आवे। अंग्रेजी नाम राखे, लक्की, विक्की, कांई ठा कांई, मतलब कांई वे ठा कोनी। भगवान के नाम पर नाम रखो महाराज, घर स्वर्ग बन जाएगा, भगवान की कृपा हो जाएगी। उस वजह से भगवान का नाम ले लेकर हमारा तप और बढ़ जाएगा। भागवत में एक कथा आती है अजामिल की। अजामिल ने कभी प्रभु का नाम नहीं लिया, वो ब्राह्मण जाति में है, लेकिन भगवान का नाम नहीं लिया और पाप कर्म में लिप्त था। डकैती करता, चोरी करता, बड़ा डाकू बन गया। जिस किसी को देखे उसको लूट लेता था। गुरु की कृपा हुई और गुरु जी ने अजामिल को कहा कि मुझे और तो कुछ नहीं चाहिए तेरे से, लेकिन तू तेरे पुत्र का नाम नारायण रख दे। और अंत समय में अजामिल के, अंत समय आया अजामिल का, उस समय अपने पुत्र का नाम नारायण लिया। तो यम के दूत आए तो थे, लेकिन जैसे ही नारायण का नाम लिया महाराज, अजामिल पर कृपा हो गई। अजामिल के पास भगवान विष्णु के पार्षद आ गए और यमदूतों को मारने लगे और कहा कि मेरा भक्त है, हमारे प्रभु का भक्त है, इसको हाथ मत लगाना। यमदूतों को कहा पार्षदों ने। तो यमदूत कहने लगे, पार्षदों, आप क्यों आए हो? ये तो हमारे यमराज जी का भक्त है, जिन्होंने कभी प्रभु का नाम नहीं लिया, ये पाप का भक्त है, इसलिए इसको हम लेने के लिए आए, लेकिन तुम क्यों आए? पार्षद कहने लगे, महाराज यमराज, यमदूतों, इन्होंने हमारे प्रभु का नाम लिया नारायण, इसलिए हम आए। यमदूत कहने लगे, थे तो घणा बावळा हो। ए थारे इयां नारायण रो नाम कोनी लियो, इन तो आपरे बेटे रो नाम लियो कि नारायण बचा। पार्षद कहने लगे, यमदूतों, इसका बेटा तो अभी अभी कुछ साल पहले हुआ, 10-15 साल का है, तब से नारायण हुआ है, लेकिन हमारे नारायण आदिकाल से हैं। आदिकाल से, जिनका कोई अंत नहीं है। तुम कह रहे हो ये इसने अपने बेटे का नाम लिया, लेकिन नाम तो नारायण लिया। तुम्हारी यहां पर एंट्री नहीं है, यहां पर तुम नहीं रुक सकते, तुम्हें यहां से जाना होगा। ये हमारे विष्णु का भक्त है। पार्षदों ने कहा, इसका नारायण तो अभी अभी हुआ, लेकिन हमारे नारायण आदिकाल से हैं, इसलिए नाम इसने नारायण लिया, चाहे बेटे का लो, चाहे हमारे प्रभु का नाम लो, नाम इसने भगवान का लिया है, इसलिए इसको वैकुंठ में लेकर जाएंगे हम। भगवान का आदेश है, ये मेरा भक्त है, भगवान ने कहा स्वयं ने। यमदूत भाग गए वहां से, जाकर यमराज जी को कहा, यमराज जी, ये लीजिए आपके ये चोरी पंजर जो भी शस्त्र है, हमें आपकी नौकरी नहीं करनी। यमराज जी ने कहा, क्या हुआ, ऐसे नौकरी क्यों छोड़ रहे हो? कहा कि हम गए तो थे बड़े पापी के पास, लेकिन वहां पर भगवान के पार्षद आ गए। यमराज जी ने कहा, उसने अंत समय में कुछ नाम लिया? बोले, नारायण नाम लिया। यमराज जी ने कहा, चुप हो जाओ, चुप हो जाओ, ये नाम यहां पर नरक में नहीं लेना है। अगर यहां पर नारायण का नाम ले लिया तो हमारा कारोबार पूरा चौपट हो जाएगा और सारी आत्माएं स्वर्ग में चली जाएगी, हमारा धंधा बंद हो जाएगा। क्या करोगे इधर बैठे? तो बोले, क्या करें, किसको लेकर आएं यहां पर? बोले, जो कभी भगवान का नाम ना लेता हो, हमेशा पाप करता हो, माता पिता की सेवा ना करता हो, अतिथियों का सत्कार ना करता हो, ऐसे पापी को यहां पर लेकर आना। जो भगवान का नाम ले ले उसको मत लेकर आना। ऐसी बड़ी सुंदर कथा है। अजामिल का कल्याण हो गया एक नाम से, इसलिए अपने पुत्रों का नाम रखना चाहिए भगवान के नाम। नरसिंह मेहता, मेहता की जो डिग्री है महाराज, मेहता शब्द सेठ का है। मेहता जी बड़े सेठ थे। मेहता जी के पास 14 करोड़ की माया थी। पेंपा जी महाराज का शब्द लगा और शब्द लगने से उन्होंने अपनी पूरी संपत्ति दान में दे दी और खुद भगत बन गए मेहता जी, भगवान के भरोसे। अब नरसी जी की एक बेटी थी नानी बाई, उसका विवाह हो गया। कुछ समय बाद में नरसी जी की पत्नी स्वर्गवास हो गई, देहांत हो गया। भगवान की कृपा से एक दूसरा विवाह किया, दो विवाह बता रहे हैं शास्त्र में। अब महाराज नरसी जी की पुत्री नानी बाई, हरनंदी बाई, नाम हरनंदी बाई था। नानी बाई तो इन वास्ते कहवे, हेंगा ऊं नैनी घणी, छोटी ही, छोटी ने नैनकी कहवे। अपारो मारवाड़ है जको पूरो नाम तो कदे लेवे ज कोनी। रमेश ने रमेश ही। मीठी भाषा है मारवाड़ की। तो नानी बाई रो ब्याव होयो चोखी तरह, और नानी बाई ने कठे परणाई? अंजार। नानी बाई रो हारो जाणो? हासरो कठे? म्हारी थोड़ी बठीली भाषा थाने समझ में आवे कि नहीं आवे? तो अंजार में श्रीरंग जी के घर नानी बाई का विवाह हुआ। अब मायरे में प्रवेश करते हैं। नरसी जी री डीकरी में नानी बाई नाम, ब्याही श्रीरंग के घरां भाई नगर अंजार संग्राम हरी। जास सुतां के लगन रो श्रीरंग कियो उछाव। जास सुतां के लगन रो श्रीरंग कियो उछाव। तो सकल पुरी उपनागर कुल को भाव। दोनों तो सकल बिरादरी, नागर कुल रो भाव। झांसी जी री डीकरी ने नानी बाई नाम। राम जी, झांसी जी री डीकरी, नानी बाई नाम। ब्याही श्री रंक के घरां भाई नगर अंजार सुग्राम। राम जी, ब्याही श्री रंक के घरां नगर अंजार सुग्राम। माघ कृष्ण भृगु सप्तमी कुमकुम पत्र लिखाए। राम जी, माघ कृष्ण भृगु सप्तमी कुमकुम पत्र लिखाए। भाई बंद सब भेळा होया भाई जाजम दई बिछाए। राम जी, भाई बंद भेळा होया जाजम दई बिछाए। कथन लिखो गणेश को मुनि जूनागढ़ जाए। राम जी, कथन लिखो गणेश को मुनि जूनागढ़ जाए। पापी छी सब जात में अरु जग जाणे पिछाण। राम जी, पापी छी सब जात में अरु जग जाण पिछाण। पंच लिखी बहु पत्रिका गवने निज निज धाम। राम जी, पंच लिखी बहु पत्रिका गवने निज निज धाम। देण लगे कासीद कुंवर ले ले सबको नाम। राम जी, देण लगे कासीद कुंवर ले ले सबको नाम। नरसी जी री पत्रिका विप्र को घल्या हाथ। राम जी, नरसी जी री पत्रिका विप्र को घल्या हाथ। जूनागढ़ अत बेग थे लेकर आजो साथ। जूनागढ़ अत बेग थे लेकर आजो साथ। भगत वत्सल प्रभु सारे सब काज। राम जी, भगत वत्सल प्रभु सारे सब काज। नानी बाई रा मायरा ने ठाकुर जी ने लाज। राम जी, नानी बाई रे मायरे री ठाकुर जी की लाज। सीताराम जी की लाज, राधे श्याम जी की लाज, जय जय नारायण हरि, सावजा आवो तो सरी। नरसी जी री डीकरी। आ गुजराती भाषा भेळी मिक्स। डीकरी हाल हमजो, बेटी, नरसी जी री बेटी। देखो, एक बात विशेष ध्यान देकर सुनो। मीराबाई जी कठे रा हा? मेड़ता रा, राजस्थान रा। नरसी जी कठे रा हा? नोखे रा। हैं? नरसी जी हा गुजरात रा, गुजरात में जूनागढ़, यानी मीराबाई जी राजस्थान रा और नरसी जी गुजरात रा। तो हुआ ऐसा कि मीराबाई को राजस्थान में तो गाते हैं, लेकिन ज्यादा गुजरात में गाया जाता है। और नरसी जी का मायरा, नानी बाई का मायरा गुजरात में तो होता है, लेकिन राजस्थान में होता है उतना वहां पर नहीं होता है। तो ये भी बड़ा भाव है। नानी बाई रो मायरो मारवाड़ी में, मारवाड़ राजस्थान री धरा पर ज्यादा गावे। और भाव भी बड़ो सुंदर है, भाषा भी चोखी, मीठी भाषा है गुजरात में। आपां तो केवां है, बे केवे छे। नरसी जी री डीकरी नानी बाई नाम, ब्याही श्री रंक के घरां नगर अंजार सुग्राम। नानी बाई रो ब्याव अंजार में हुयो और अंजार में, और जास सुता को लगन रो, सुता कह्यो है बेटी ने, सुत यानी बेटो और सुता यानी बेटी, लगन यानी ब्याव। श्रीरंक कियो उछाव, ब्याव रो कोड करियो और महाराज सब बिरादरी आला भाई बंधुआं ने सबां ने न्योतो दियो। और नागर कुल, नागर कुल यानी नागर ब्राह्मण में नरसी जी हा, तो नागर कुल रो भाव। अब ब्याव कद मांड्यो? माघ रो महीनो हो, कृष्ण पक्ष हो, भृगु सप्तमी ही, बढ़िया शुभ हावो हो, और उण हावे रे मायने ब्याव ठांब दियो। अब ब्याव ठांबे जणा कुंकू पत्रियां छपावे, छपावे, पीला चावल खराब है। कुंकू पत्रियां छपाई, कुंकू पत्रियां छपावां जणा पहला ही पहला केने लिखां आपां? पहला कुंकू पत्रिका लिखा, बताओ, बताओ, बोलो, थे ही बोलो, बस थाने ठा ई है। गणेश जी। हाँ। विघ्नहर्ता है, सबसे पहले गणेश जी को मनाते हैं। तो गणेश जी को कुंकू पत्री लिख रहे हैं, भाई बंधु सब इकट्ठे हुए, जाजम, जाजम केवे दरी ने, दरी माथे बैठ सब भाई बंधु परिवार रा और कुंकू पत्रियां लिखनी प्रारंभ करी। सब पहला गणेश जी ने लिखी, पछे जाण पहचाण वाला ने लिखी। जाण पहचाण रो शब्द आता ही नरसी जी याद आ गया। क्यों? क्योंकि मायरदार तो वही है। मायरदारां ने कुंकू पत्री नहीं देवण, मायरो कुण भरे? तो महाराज जूनागढ़ री कुंकू पत्री तैयार करे। परिवार रा बैठा। अब दरी माथे बैठे से कुंकू पत्री लिखे जणा नरसी जी, नानी बाई री सासू और दादी सासू। दादी सासू किने केवे? सासू री सासू। बिने केवे। अब दरी माथे आर कुण कुण बैठे? सासू, नणद, देराणी, जेठाणी, दादी सासू, सासू और नानी बाई रो एक देवर हो, जके रो नाम तो है जाणो ही हो, खोड़ो नारो हो। हाँ, वो ही जी। ओळखो हो, पहचान है? मारे माथे यार। नराणो देवर हो जको महाराज थोड़ो खुचमा दियो। ठट्ठा करना घणा होता गया। अब दरी माथे बैठ्या है। अब पहला टाइम कांई पढ़िया लिखिया घणा होता कोनी। घर रे मांय कोई एक आधो, परिवार में कोई एक आधो पढ़ियो लिखियो लागतो, नाम लिखणो आतो जके। अब महाराज दरी माथे बैठ्या है, कुण कुण बैठे? सासू नणद और देराणी जेठाणी सब मिल बैठी आयगे। दांत कलम कागज मंगवायो, लेखक लियो बुलाय हरी। सास नणद और देराणी जेठाणी सब मिल बैठी आय राम जी। सास नणद और देराणी जेठाणी सब मिल बैठी आय। दांत कलम कागज मंगवायो, लेखक लियो बुलाय राम जी। दांत कलम कागज मंगवाया, लेखक लियो बुलाय। अब दांत कलम पेन कॉपी हैंग मंगाया, कुंकू पत्रियां तैयार करे, कुंकू पत्री तैयार करे। अब कुंकू पत्री में कांई लिखावे? नानी बाई री दादी सासू और सासू, सासू थोड़ी खाती पड़ बोली, लिखो। अब लेखक ने कह्यो, लिख, तैयार कर पेन। अब कांई लिखायो पहला? 25.25 मण लिखो सुपारी, 25.25 मण रोरी राम जी, 25.25 मण लिखो सुपारी, 25.25 मण रोरी। 25.25 मण लिखो कलेवो और मेवा री बोरी राम जी, 25.25 मण लिखो कलेवो और मेवा री बोरी। 1000 थान में मुंदी लिख दो साल दुसाला कापड़ा जी, 1000 थान में मुंदी लिख दो साल दुसाला कापड़ा। रत्ता कर नरसी रा ब्याही बख्तावर छे बापड़ा। रत्ता कर नरसी रा ब्याही बख्तावर छे बापड़ा। 80,000 तो मोहरां लिख दो बहुत रुपया रोकड़ी। अरे 80,000 तो मोहरां लिख दो करोड़ रुपया रोकड़ी। कागद में दोई भाटा लिख दो यूं उठ बोली डोकरी। कागद में दोई भाटा लिख दो यूं उठ बोली डोकरी। भगत वत्सल प्रभु सारे सब काज राम जी, भगत वत्सल प्रभु सारे सब काज। नानी बाई रा मायरा री ठाकुर जी ने लाज राम जी, नानी बाई रे मायरे री ठाकुर जी ने लाज। सीताराम जी की लाज, राधे श्याम जी की लाज, जय नारायण हरे, सावरा आवतो सरे। अब कागज तैयार करियो। नानी बाई री सासू खाती पड़ी गयो, फटाफट लिखो। पहला तो लिखो 25.25 मण सुपारी। नारायणो बिच बोली, आदत ही, आदत थोड़ी छूटे बिच बोलण वाली। अरे 25.25 मण काई करो महाराज, तो दो सुपारियों ब्याव करवा दे पूरो। गणेश जी बना। नानी बाई री सासू कहे, रे भाई रुक जा, आज श्री गणेश होया रे, बिच बोले। बिच नहीं बोलणो, कुंकू पत्री लिखण दे तू। आई जण देखां। आ कुंकू पत्री है ना, नरसी जी रे वास्ते स्पेशल है। नानी बाई देखे महाराज, नानी बाई ब्याव करिया बाद में अज तक पाछो मायतां रो मुंडो कोनी देख्यो। नानी बाई मन में विचार करे, पहला तो माया घणी ही, अब ए ठट्ठा करे, म्हारे पिताजी री हंसी उड़ावे। समय समय री बात है। 25.25 मण सुपारी लिखाई, दूजो शब्द निकालियो 25.25 मण रोरी। रोरी किने केवे? कुंकू ने। नारायणो केवे, सुपारी तो ठीक है, मंगावो तो किराणा वाला ने पाछी दे देवां, पण ई कुंकू तो काई करो? अरे भाई, आई जणा आवण तो दे, लिखण दे तू। हम के घर रो कलर कोनी मंगावां, ई कुंकू ही पूरो कलर पोत देवां पूरो। आवण तो दे, 25 मण आई जण लीला लहरी है, लिखण तो दे तू। और 25.25 मण कलेवो, कलेवो कयो है मोली ने के इतनी मोटी रस्सी हूँ काई करी, काई फांसी खाई। अरे भाई के आवण दे तू, आई जण देखां, पहला लिखण तो दे। और मेवा की बोरी, अब मेवा री बोरी बात सच्ची है, एक मेवा री बोरी आई जण ब्याव में खाता फिरता ब्याव, हियाळे रे महीने हेनाणो बणा ले काम आ जी। आ बात ठीक लागी नारायण ने। एक गुजरात में एक कपड़ो आवे जके रो नाम है मेमुदी, एड़ा 1000 थान लिख दे। कपड़ो ही ठीक है, पूरे गांव ने बांट देवां और ढावणी कर देवां। और साल दुसाला कपड़ा और 80,000 तो मोहरां लिख दो। पहला मोहरां चालती, पछे लारे भले लिखावे करोड़ रुपया रोकड़ी। अब महाराज में विचार करो, उन टाइम करोड़ रुपया घणा, करोड़ रुपया लिख दो। अब लिखणे में टाइम लागे, उन टाइम 10 रुपया भी 10 लाख जिता है, तो करोड़ रुपया तो काई कितना ही है, लिखा गया। अब महाराज आ तो सासू लिखाया, बीच में बोली दादी सासू, एक लाइन म्हारी लिखो, कागद में दो भाटा लिखो। अब भाटा किया? अबार अठे तो भाटा भाटा ने केवे, पहाड़ां आला मकान बनावो। गुजरात में भाटा भाटा ने कोनी केवे, ईंटां ने। और ईंटां कारी, एड़ी वेड़ी ईंटां नहीं, होने री, होने रा भाव हुणिया 2 लाख जावे। घड़ाई हमें दो ईंटां लिखो। नारायणो केवे, दादी करी काई दो ईंटां? अरे भाई ठूंठ के एक ही घणी होने री ईंट तो। अरे थने ठा कोनी, दो चाहिए मने, एक रे माथे तो बैठूं और एक माथे एडियां घसूं, मैल उतारूं। ई डोकरी रा देखो, विचार देखो डोकरी रो। डोकरी ने पूछो के कितनी गौर जी थू, कितना दिन मैल उतारी तू, पण होने रा भाटा। इण प्रकार कुंकू पत्री लिख तैयार करी है। नणदां री दृष्टि पड़ी नानी बाई माथे और कह्यो, बाप री बेटी तो अठे ही है, इने की पूछो, आई की लिखावे तो पूछो तो सही। तो नानी बाई ने हेलो पाड़े के बाई थू ई की बोल जो थारे लिखां मायरे माय, थारे भेळो आज ही बस तो कई मने पूछ्यो कोनी। थारी बेटी रो ब्याव है, थारे की मंगाणो है, थारे बाप रे घर मंगा। तो नरसी नानी बाई ने बुलाया, नानी बाई आया और बोलण लागा। नानी बाई बोली, थे तो लिखो ही इती, म्हारे तो ससुरा रे घर आजो ही मती। पहला ही कोनी आया, हमें मत आजो। इतो ही लिखणो है, पर दूजो की कोनी लिखणो। थे होचोला, हूँ आठ दिमणी और लिखाऊंला, मने जरूरत कोनी। क्योंकि नानी बाई ने तो ठा है, पिताजी हैंग चढ़ा गयो भगवान रे। और थे यूं लिखो, म्हारे तो सासू जी ने माहेरा री ख्यात, माहेरो जुड़े तो आजो भली भांत। म्हारा तो सासू जी रे ससुरो जी ने मायरा रो मोह है। अर मायरो थां कने होय तो जुड़ जावे तो भली राजी खुशी आ जाजो, नी तो अठे मुंडो मत बताईजे, लिख दो थे। इतरो तो संदेशो जोशी, इतरो तो संदेशो म्हारो कह दीजो जोशी, माहेरा बिना तो थारी हांसी घणी होसी। माहेरा बिना आग्या ने जण थारी तो हांसी होई जिकी होई रे, म्हारी भलो होई। आगे तो न्याल घणा करिया, दोवड़ तेवड़ दांत म्हाने दाईजी दिया, और आगे तो करियावर कारज मोटा ही किया। आगे तो घणा ही करियावर मोटा मोटा करिया, दायजो दियो जो, लेकिन हमें पॉसिबल कोनी, क्योंकि थे तो चढ़ावणे में फुर्ती राखी। अठे भोपो जी ने चढ़ावो, अठे मंदिर में चढ़ावो, अठे फलाणो फलाणो मंदिर चढ़ावो। हैं? अठे आवो नी जण विचार कर आई जाओ। सूरत की बारात आसी, बारोटो देसी, माहेरो भरोसो थे तो भात थारो ही लेसी। अठे थे मायरेदार बण रावला तो मायरो थां कनूं मांगेला भरी सभा में। लेर नहीं आया तो मुंडो बतावा जेड़ा कोनी रेवेला। इण वास्ते विचार कर आईजो। अब कुंकू पत्री हुई तैयार। नानी बाई कह्यो जको लिखियो और 25.25 मण सुपारी और कुंकू और मोली और मेवा री बोरी और कपड़ा और धपड़ा होई लिखिया, होने रा भाटा ही लिखिया। लारे कोनी छोड़िया, याद राखिया डोकरी। बार बार बीच पूछे कि म्हारा ये होने रा डगळ लिखिया पर लिखिया। अब दादी सासू है, केवे जब लिखणो तो पड़े। अब महाराज कुंकू पत्री हुई है तैयार। अब आ कुंकू पत्री जूनागढ़ भेजणी है। लेर कुण जावे? अब कुंकू पत्री तैयार करी तो केवे जके ने ना देवे, क्योंकि नरसी जी रो हेंगो ने ठा, जावांला तो वठे भूखा पाछा आवांला। पण एक ब्राह्मण हो, थाक्योड़ो बूढ़ो बामण हो, नानी बाई रो ब्याह हुयो जण बिने सीख तकड़ी दीवी नरसी जी। लेकिन अब विने ठा नहीं कि नरसी जी तो बापजी बण गया। हाथ में करताल ले ली, अब राम जी रो नाम है। लेकिन विने ठा पड़ियो कि जूनागढ़ कुंकू पत्री लेर जावणो है, जावण वास्ते कुण जावे, तो वो खातो पड़र विचार, मैं जाऊं जूनागढ़ नरसी जी रे। बिने ठा है कि बठे जावां पहले के सेवा घणी हुई, अब की ठाट बाट है। अब कोकलियो ब्राह्मण हो, नाम बीरो कोकलियो, और महाराज शरीर एड़ो कि एक एक हाडको गिण लो, एक्सरे री जरूरत नहीं। थाक्योड़ो बामण हो, हीन अवस्था ही, गरीब अवस्था ही, राजी हुयो, ब्याव बधाणो हुयो, राजी हुए, बामण राजी हुए। अब महाराज नरसी जी री कुंकू पत्री जोशी जी ले ली। अब महाराज घर को बामण कोकल्यो, श्रीरंग लियो बुलाए, पहली दीनी पत्रिका यो कागद ले जाए। कुंकू पत्री जोशी जी रे हाथ में दी, जोशी जी राजी हुया, नरसी जी रे जावां, दो चार दिन जीमण जीमां, चोखा चोखो आव आदर करी आपां नरसी जी। अठाला तो आपां ने कीं कोनी माने, पण बे कोड घणो करी, आपां कुंकू पत्री लेर जावां, छोटी मोटी बात थोड़ी। कुंकू पत्री लीवी है और पंडित जी रवाना होया है। घर को बिरामण लियो छे बुलाय, कुंकू पत्री ले पांडे जूनागढ़ जाय राम जी। अरे कुंकू पत्री ले पांडे जूनागढ़ जाय। म्हारा तो सगा ने जोशी राम राम कहजो। अरे म्हारे तो सगा ने जोशी राम राम कहजो। डेरा तो लगाय मेहता नरसी घर रेजो। राम जी, डेरा तो लगाय मेहता नरसी घर रेजो। खरची तो लेर बामण वींदा ज्यूं भयो। राम जी, खरची तो लेर बामण वींदा ज्यूं भयो। जिण दिन टोढो करियो। श्याम जी बागा तांई पहुंचो जेड़ो किणरे दीजे तोल। गुडलो पिरामण थाको सूतो खूंटी ताण राम जी, गुडलो पिरामण थाको सूतो खूंटी ताण। आकाशां सूं आयो है श्री ठाकुर को विमान राम जी, आकाशां सूं आयो श्री ठाकुर को विमान। ऐसा बूढ़ा बामण ऊपर कियो उपकार राम जी, ऐसा बूढ़ा ब्राह्मण ऊपर कियो उपकार। क्षण में पहुंचायो जूनागढ़ के बाजार राम जी, क्षण में पहुंचायो जूनागढ़ के बाजार। सारी तो बस्ती रा थे तो कीजो उपकार राम जी, सारी तो बस्ती रा थे तो कीजो उपकार। म्हाने तो बता दो मेहता नरसी को दरबार राम जी, म्हाने तो बता दो मेहता नरसी को दरबार। भगत वत्सल प्रभु सारे सब काज राम जी, भगत वत्सल प्रभु सारे सब काज। नाथ भाई रे माय रे, ठाकुर जी की लाज, सीताराम जी की लाज, राधे श्याम जी की लाज, जय नारायण हरि, सांवरिया आवो तो सरी, दुखड़ो मेटो तो सरी, दर्शन देजो तो सरी। पंडित जी मोटियारी कुंकू पत्री ले रवाना होया। आप हल्लो वजन कुंकू पत्री, क्योंकि 25.25 मण सिर्फ सुपारी सुपारी है। महाराज ले रवाना होया, बूढ़ा हा, होले होले चालीस तो गोडा दुखे हा। दिन बदाणे कुंकू पत्री ले रवाना होया, जो बाजारां में अंधारो पड़ गयो, अंधारे में दिसे नहीं, बूढ़ा नारा बाजारां में आराम करियो। दिन उग्यो, मन में रीस खा खा, जोश कर कर, माडे चाल्यो, कोड कर कर कि नरसी रे वठे पहुंचणो है। वठे पहुंचे पछे तो शरीर में फुल एनर्जी, क्योंकि भोजन मिली तकड़ो तकड़ो। नरसी तो खूब सेवा करी लाडली वाली। जोश कर कर चाल्यो तो महाराज गांव बाहर निकल्यो और एक बाग आयो, बठे तक पहुंच्यो। और थाकेलो आयो चोखो, खने दुसालो हो तगड़ो। दे खेजड़ी रो हिराणो और खूंटी ताण जय सिया राम। भगवान होचे ऊपर बैठा बैठा, कृष्ण भगवान विचार करे कि ई हिसाब कुंकू पत्री लेर गयो नी तो 12 महीना लाग जाई। नानी बाई रे मायरो तो बीच में ही रही लागे। कुंकू पत्री पहुंचे कोनी, ई नरसी याद करे कोनी, नरसी याद नहीं करी तो आपां जावां कोनी। बात तो बठे नरसी की भक्ति की वजह से आज ब्राह्मण पर कृपा हो रही है। ब्राह्मण ने कुछ नहीं किया, लेकिन भक्तों के सामने उसने कदम रखे और भगवान ने उस ब्राह्मण पर कृपा की और वैकुंठ से विमान आया। विमान का अर्थ आपको पता ही है, विशेष मान, जिसको सम्मान दिया जाता है, आव आदर दिया, वही तो मान है, विमान है। उस विमान में बिठाया और एक ही क्षण में महाराज जूनागढ़ रे बाजार में ले जार भी बामण ने नाख्यो। दिन हो गयो, हुरज रो तावड़ो तपियो, माथे किरणा तावड़ो तपियो, चटका चिपिया, दिन हो गयो, आंख खुली, देखियो दिन आधो आयो। अब महाराज बैठो और आंख्यां मसल देखे तो बाजार दिख्यो। अरे, मैं तो कठे हुनियाड़ रे मायने चोखी तरह हूतो, बाजार कठूं आयो, पाछा तो नहीं आयगा कठे रात रे मायने बे। रात में बेवण वाली बीमारी तो नहीं हुई कठे, पाछा तो नहीं आयगा, इतनी बार निठ पहुंच। मन में धीरज धरियो, मन में बहम नहीं पालणो। भले मिनख ने पूछां, मिनख ने पूछ्यो कोई बेतोड़े खुद हेणे आदमी ने, भाई ओ कियो गांव है? पूछ्यो, ओ तो भाई जूनागढ़ है। जूनागढ़ रो नाम लियो, ओहो, हूता तो आपां हपने में ही हां, आपां तो कहीं पहुंचे, क्योंकि भगवान की माया को कोई पहचान नहीं सकता, भूल जाता है, भगवान को जल्दी भूल जाता है ये जीव। केवे नी, मैं भलो करियो कीं गुण कोनी। भगवान घणो ही भलो करियो, आपां ने मानखो जमारो दियो, पण गुण कोनी। गुण जस देना सीखो, भगवान को दोगे तब भगवान अपने आप कृपा कर देंगे। इतनी देर तो महाराज वो किस्ता हूँ चाले हो, हास ले ले। बण महाराज उछलने लागो, नाचण लागो, मैं जूनागढ़ आई गो, देखो मैं अबार 100 री स्पीड में कहूं। और भले मिनख ने पूछ्यो, भाई जूनागढ़ में अठे नरसी जी नाम रा मेहता जी रेवे? हाँ भाई, रेवे तो है। थारे काई जाण पहचान? बोले, नरसी जी रे कंकु पत्री लेर आया, मायरो आयो है। मैं जी ब्याई जी रे उठूं और मने थे नरसी जी रो घर रो दरवाजो बताओ। नरसी जी रो घर रो दरवाजो बताओ। अठो सीधा जाओ, जीवणा मुड़ो, पाछा डाबा मुड़ो, पाछा जीवणो मुड़ो। आगे जाओला तो एक मोटी पोळ आवे। अब पोळ री हेंगाणी बतावे। आमा सामा दरवाजे पर तिलक मंडिया। अब बामण हादा रे घर रे माथे राम जी रा नाम ही लाग। टीका काढ़ियोड़ा मोटा मोटा, हाख्या मिलेला, साख्या, स्वास्तिक। पहले के समय में स्वास्तिक, तिलक, ओम श्री आदि अलंकृत होते थे, लेकिन आज तो महाराज वो तो सब गायब हो गए और बाहर बड़ी प्लेट लगती है, कुत्तों से सावधान। कलयुग है। अरे भाई, राम जी ने हम पर कृपा की, हम राम जी के नाम को लिखवाने में शर्म करते हैं। नरसी जी ने तो पूरे घर में राम नाम, स्वास्तिक आदि आदि जो करना था अपने मौज मस्ती में करते, भक्ति के आनंद। क्या कह रहा है? आमा सामा दरवाजे पर तिलक मंडिया, सूरज सामी पोळ मेहता नरसी जी पांड्या। हरि। अरे आमा सामा दरवाजे पे तिलक मांड्या राम जी। आमा सामा दरवाजे पर तिलक मांड्या, सूरज सामी पोळ मेहता नरसी जी पांड्या। राम जी, सूरज सामी पोळ मेहता नरसी जी पांड्या। पांड्या जी तो जाय पोळी मायने धसिया। राम जी, पांड्या जी तो जाय पोळी मायने धसिया। बैठोड़ा साधुड़ा हड़ हड़ ही हसिया। राम जी, बैठोड़ा साधुड़ा हड़ हड़ ही हसिया। मानदास ध्यानदास के मन में पांड्यो भायो। राम जी, मानदास और ध्यानदास के मन में पांड्यो भायो। ध्यानदास जी बोल्या, ओ तो न्योतो देवण आयो। राम जी, ध्यानदास जी बोल्या, ओ तो न्योतो देवण आयो। अब नरसी जी खने, नरसी जी री जकी टोली ही, बा कोई आंधी ही, कोई बैरी ही, लगभग तो सूरदास जी जहाँ जको अब वे कोकलिया जी महाराज मायने बढ़िया खाता पग भाजी। ध्यानदास जी आंख्यां आंधा पण हृदय हूँ बड़ो ध्यान कर लेता, पतो कर लेता। ठा पड़ियो रे कोई आवे पग बाजे, तो ज्ञानदास जी के तो न्योतो देवण आवे, क्योंकि हवा पड़ियोड़ा आज न्योतो है। जिते में महाराज थोड़ा खाता पड़िया, कोकलिया जी महाराज खाता पड़िया, जन धोती थोड़ी अड़ूजी महाराज, अड़ूजी नीचा। आखड़ गयो आ जोशी जी, अड़ूज गई धोत। राम जी, आखड़ गया जोशी जी, अड़ूज गई धोत। साधुड़ा जाणे छे माने करे छे डंडोत राम जी। अरे साधुड़ा जाणे छे पांड्यो करे छे डंडोत। पाछो फिर कर नरसी बोल्यो, क्या ने चाढ़ो भार? राम जी, पाछा फिर कर नरसी बोल्या, क्या ने चाढ़ो भार? कंकु पत्री लायो हूँ छूं नगर अंजार। राम जी, कंकु पत्री लायो हूँ छूं नगर अंजार। बूढ़लो बिरामण बोल्यो, कंकु पत्री लो। राम जी, बूढ़लो बिरामण बोल्यो, कंकु पत्री लो। रस पड़िया। जण बिया देखियो, ए जगह आया, पण जको व्यक्ति न्योतो देवण आयो नी, ओ माने दंडवत प्रणाम करे, पूरो शरीर लेट, दंडवत यानी पूरो लेट। वो तो लाई आखड़ परोर पड़ियो, पण बे होचे माने तो देवता माने प्रणाम करे। नरसी जी आयग्या गए, नरसी जी आया, क्यों ज्ञानदास जी, ध्यानदास जी भार चढ़ो पाप रो। तो जेड़े कोकलिया जी महाराज धोती झड़कर बैठा हुआ, कुंकू पत्री लाया हूँ, अंजार हूँ आयो हूँ, और आप कुंकू पत्री लो, 2-3 दिन रो भूखो हूँ, आटो रो सीधो रसोई देवो, जको थोड़ो पेट पूजा करना। तो नरसी जी कांई केवे, नरसी जी केवे, आगे तो मारा टाइम लाइन लाग्योड़ी है। नरसी जी केवे, जोशी, देवा ने लेवा ने जोशी राम जी रो नाम, राम जी देवा ने लेवा ने जोशी राम जी रो नाम। तुलसी जी की माला और सेवा सालग्राम, राम जी तुलसी जी की माला ले लो सेवा सालग्राम। रसोई में ले जा बामण राम जी रो नाम, राम जी। रसोई में ले जा बामण राम जी रो नाम। तुलसी जल ले जा तने चावे रोकड़ धाम, राम जी। तुलसी जल ले जा तने चावे रोकड़ धाम। माता तो रसोड़ा रो यो ही छे सरो, राम जी। माता तो रसोड़ा रो यो ही छे सरो। मोटी माला ले लो बेटा भजन करो, राम जी। मोटी माला ले लो बेटा भजन करो। कुंकू पत्री बांच नरसी मगन भया, राम जी। कुंकू पत्री बांच नरसी मगन भया। माने मारा ब्याही जी भल याद तो किया, राम जी। माने मारा ब्याही भला याद तो किया। भगत वत्सल प्रभु सारे सब काज, राम जी। भगत वत्सल प्रभु सारे सब काज। नानी बाई रा मायरा रे ठाकुर जी ने लाज, राम जी। अरे नानी बाई रे मायरे रे ठाकुर जी ने लाज। सीताराम जी की लाज, राधे श्याम जी की लाज, जय जय नारायण हरि, राम जी आओ तो सुनी, दुखड़ो मेरो सुनी। महाराज कह्यो, कुंकू पत्री लो पहला तो, बाकी री बात पछे करां। रसोई देवो। नरसी जी केवे, देवण ने लेवण ने जोशी राम जी रो नाम, मोटी माला ले लो सेवा सालग्राम, मोटी मोटी मणियां री माला है, मैं ही भजन करां, थूं ही कर मारे हाथे बैठ। मारे खने तो कोई चीज। रसोई रे मायने मारे कनूं ले जा राम जी रो नाम और तुलसी दल ले जाए रोकड़ दाम है। तुलसी दल यानी तुलसी जी रा पत्ता गिणतो रहे, 1 रुपया है। मारे तो रसोई रे मायने ओईज काम है, दिन भर में तो ओईज भजन करां। मारे रसोई में राम जी रो नाम और तुलसी दल ही चाले और कीं। ओ घणो ही है राम जी रो दियोड़ो फ्री में। मोटी मोटी मणियां री माला ले ले बैठो भजन कर। कुंकू पत्री लीवी नरसी जी, उधेड़ी है और राजी हुयो। मारा ब्याई जी घणा भला है, मने याद तो करिया, मैं चाहे कीं करां लेकिन मने याद तो करिया। आओ बड़पण है ब्याई जी रो, साजी रो। कुंकू पत्री लीवी नरसी जी रा लक्ष्मी जी छिड़ गया, गोगो जी छिड़ गया। नरसी जी री घरवाला लक्ष्मी जी केवण लागा, कुंकू पत्री झेलण मोडियो हो गयो तैयार। थाके तो घर में नहीं, थाके तो घर में छे अन्न की भूख और मारे मायरा रो क्या सो थे करोला सुलूक। घर रे मायने तो अन्न री भूख है, मायरे रो ओ भार कठूं भरोला। घर रे मायने पाव जुवार कोनी, अर कुंकू पत्री लेवण वास्ते मोडियो हुयो तैयार, क्योंकि दाम नहीं वे जणा महाराज गाली नहीं मिले कि खुद तो भूखा मरे जको मरे ना मने भळे मारे। और हाथे ए 16 सूरिया भेळा करेड़ा, एक बामण थाक्योड़ो भला आ गयो। अठे रो ठाऊं रोटी पोऊं नी जणे लारे मेलां, काई रोटी तो लादे ही कोनी, ए कण ले जावे मने ठा कोनी पड़े। अब महाराज नरसी जी ने लक्ष्मी जी थोड़ा बोलिया तो नरसी जी भी थोड़ा तड़क गया। बोली रह जा, चुपकी रह जा, घर की तू नार, थाने म्हारे मायरा रो काई आयो भार। मायरो म्हे भरांला, म्हाने होच है, भायां ने म्हे भेळा करां, केवां जका ने म्हे केवां, थे रोटियां रो पोण रो काम है, थारो घर रो काम करो, थाने काई भार आयो। साधुड़ा की टेल करीजो, चालो म्हाके लार। साधुड़ा ने केवे थे म्हारे लार हालो बस, बाकी मैं जाणूं और गिरधर जाणे। साधुड़ा की टेल करीजो, चालो म्हाके लार, मायरो भरेला म्हारो सिरजनहार। चिंता ही मत करो, होच ही मत करो, वो तैयार है सांवरियो गिरधारी, भरोसो है बहुत ही भारी। नरसी जी महाराज भगवान ने हर वक्त याद करता, चाहे सुख हो चाहे दुख हो। नरसी जी कैसा भी काम हो जाए पर भगवान को पहले याद करते। लेकिन एक आपां हां, जब घणो दुख पड़े जो राम जी ने केवां के राम जी थारी कृपा कोनी म्हारे माथे। क्यों राम जी ने थे कदी याद ही करिया? पीला चावल दिया कदी ब्याव में? अब महाराज नरसी जी क्या करते हैं, पहले याद करते हैं, कुंकू पत्री आई हुई है, भगवान की तरफ ध्यान करते हैं कि प्रभु कुंकू पत्री तो आई है, पण थारे भरोसे ही सब काम हमारियोड़ो है। म्हारी बेटी रो ब्याव है नी, मैं थारे भरोसे ही करियो। थे होचोला नरसी सब कर देवेला, मैं तो थारे नामे कर दियो, थारे भरोसे ही काम करियो। सांवरिया के आगे मैं ऊभो कर जोड़, म्हारी गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। हो सांवरिया के आगे ऊभो मैं कर जोड़, सांवरिया के आगे मैं ऊभो कर जोड़। म्हारी गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। म्हारी गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। सांवरिया के आगे। बोलिए खाटू नरेश की। थारे भरोसे सांवरा नानी ने परणाई, थारे भरोसे मैं तो कर रे जवाई। थारे भरोसे सांवरा नानी ने परणाई, थारे ही भरोसे मैं तो करियो रे जवाई। थारे भरोसे सांवरा नानी ने परणाई, थारे भरोसे मैं तो कर रे जवाई। गाड़ी म्हारे छूटे। जय हो। गाड़ी म्हारे छूटे, आजा तारा दो, थारी गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। सांवरिया के आगे मैं खड़ो कर जोड़, सांवरिया के आगे मैं ऊभो कर जोड़। म्हारी गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। म्हारी गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। संत सागे म्हारे कदी ना रजाई, गण गौरवों में अब राख घिर जाई। साधु संत सागे म्हारे कदी ना रजाई, घन घोर वन में अब तो रात घिर आई। साधु संत सागे म्हारे कदी ना रजाई, घन घोर वनों में इब रात घिर आई। मायरा री बेला, जय हो। मायरा री बेला, तू आजा नंद किशोर। मायरा री बेला, तू आजा नंद किशोर। म्हारी गाड़ी तो संभाले, म्हारो राणा रणछोड़। गाड़ी तो संभाले, म्हारो राजा रणछोड़। सांवरिया के आगे, ओ, सांवरिया के आगे मैं ऊभो कर जोड़। गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। श्री राधे। नरसी री टेर काची नींदां सूं जगाई, झट उठ दौड़े काको गांठड़ी उठाए। नरसी री टेर काची नींदां सूं जगाई, झट उठ दौड़ ठाकुर गांठड़ी उठाई। जया भजन सुणावे, ओ, जया भजन सुणावे, सुणे है सिर मोर। म्हारो राजा, ओ म्हारी गाड़ी तो संभाले, म्हारो राजा रणछोड़। म्हारी गाड़ी तो संभाले, म्हारो राजा रणछोड़। म्हारी गाड़ी तो संभाले, म्हारो राजा रणछोड़। सांवरिया के आगे मैं ऊभो कर जोड़, सांवरिया के आगे मैं ऊभो कर जोड़। गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़, ओ गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। बोलिए गिरधर गोपाल की। नरसी मेहता ने जैसे ही कुंकू पत्री ली, उन्होंने पहले ही ठाकुर को याद कर लिया। आपां में तो अबखी पड़े नी घणी के हमें काम चले कोनी, जाणे अब हवा मणी बोलो होती। पर नरसी का सिस्टम था, उन्होंने हर वक्त प्रभु को याद रखा, सुख दुख में, लाभ हानि में, हर वक्त नरसी ने भगवान का नाम लिया, भूले नहीं वो। भगवान को हाथ जोड़कर याद कर रहा है, प्रभु कुंकू पत्री तो मैंने ले ली, नानी बाई रो ब्याव मैं थार भरोसे करियो। थे होचोला कि नरसी आपरे माथे, नहीं, नानी रो ब्याव भी मैं थारे भरोसे ही करियो, जमाई भी मैं थारे भरोसे ही बणायो। क्योंकि मने ठा है मायरो भरणो पड़ी, समय हिरको कोनी रहे। जणा आ लाज थाने ही राखणी है। अब वो कोकलिया जी महाराज है जका चिंता में पड़ गया कि श्रीरंग जी तो मसकरी कर ली, कही ही कोनी कि नरसी री आ हालत है। अगर एड़ो ठा होतो तो आपां तो बळ ना आता अठे, भूखा तो कठे मरता ही आ। भूचाल्यो भूखा मरूं, थे नहीं दीनो चूण। श्रीरंग कीनी मसकरी, जल्यो जात मम खून। बामण रो खून है, क्रोध आ जावे, उबाळा मारे खून। नरसी जी एड़ी ठा होती कि नरसी खुद भजन करे बैठो भोजन री जगह, तो अठे आपां काने आता। पर अब आएगा धोखो होयो। नरसी जी तू बो दियो। नरसी जी कहवे, ओ मोटो आ खुपरी लेवो, बर्तन हा कोनी। तुम्बे री खोपरियां रो बर्तन बणायोड़ो, के ओ तुम्बो लेवो। नरसी जी तुम्बो दियो, थे आटो ल्यावो मांग, ईंधण ल्यावजो आवता, लूण मिर्च और साग। नरसी जी तुम्बे रो मोटो खुपर दियो कि यूं आटो सीधो मांग लियो। अर आवता ईंधण लेर आईजो, ईंधण यानी लकड़ियां लेर आईजो, ई पकावां का। और लूण मिर्च हाग ऐ मांग्या, थे आटो लेर आ जाओला, लगावणो तो चाहिए हाथ। थे ही लावो, बिणावो, थे ही जिमाओ, म्हाने जिमाओ। थारा हाथ हाथे म्हाने भोजन, भजन रे हाथे भोजन मिली। पत्री तुलसी पत्र धर, कर चंदन को लेप, चल्यो देन श्री कृष्ण को, विप्र मान मन छेप। नरसी जी कंकु पत्री ने लेवी, चोखो चंदन लगायो, भगवान रे लगावे जो लिलाट में, बढ़िया करियो तिलक और तुलसी दल रो लगायो भोग, वीरे माथे रख्यो तुलसी, क्योंकि ठाकुर जी को तुलसी के बगैर कुछ चढ़ता ही नहीं है, ये नरसी को पता है। और उसने कुंकू पत्री के ऊपर तुलसी का बड़ा सा अच्छा दल रख दिया, हाथे तुलसी जी रख दिया कि अब तो लेणो ही पड़ी, जाए कठे। अब नरसी जी लेर जावे कठे? अब द्वारिका तो घणी अलगी, तो द्वारिका रो मार्ग जावतो जण बी मार्ग रे माथे एक पीपळी ही तकड़ी, बिने पंथवारी बणायोड़ी। पंथ द्वारिका पीपली, धरी पत्रिका जाय। बी पंथवारी रे मायने जार, बीरे गुंडा रे मायने कि हे विष्णु भगवान, हे कृष्ण भगवान, थारे भरोसे आ मायरे कुंकु पत्री झाली है मैं, और हमें झाल थूं। ज्यूं मैं झाली ने ज्यूं थूं झाल और थने ओ काम करणो विश्वास रे साथ है। आ कोनी मेली रे बठे पाछा रवाने। बठे विनती करी, प्रभु, आ कुंकु पत्री इतनी मोटी है, भारी घणी है, उपड़े कोनी। आ थे ईज उपाड़सो। नरसी जी प्रत्येक वस्तु में भगवान का स्वरूप देखते हैं, पेड़ पौधों में भगवान का रूप देखते और मनन करते कि प्रभु, तेरी माया अपरंपार है, ये जो जगत है कितना सुंदर है, ये मोहित करने के लिए तुमने बनाया है, लेकिन गिरधारी, मैं तो तेरे नाम में मोहित हो चुका हूँ पहले ही, तेरे नाम का रंग मेरे में लग चुका है। ये कितना भी संसार मुझे माया में उलझा दे, मैं वापस उलझने वाला नहीं, क्योंकि तीसरा जन्म है, मेरे इस जीवन को कल्याण में लगाना है। कुंकु पत्री चढ़ा दी महाराज और हाथ जोड़ विनती करी, आ कुंकु पत्री भले थाने, हाथे तुलसी जी हाथे है और प्रूफ है और सबूत है। अब महाराज, जहां पर तुलसी दल चढ़ जाता है, भगवान को स्वीकार हो जाता है। नरसी जी विनती कर पाछा फुरिया लेड़े तो भगवान, नरसी जी पाछा फिरिया, जदुपति लई उठाई। नरसी जी पाछा फुरिया लेड़े, जेज कोनी लागी, भगवान बठूं कुंकु पत्री उठाई। अब नरसी जी विचार करने लगा कि भगवान को याद तो किया, लेकिन कुछ कोशिश की जाए, क्या पता एक कोशिश के आगे जीत हो। कुछ तो करता रहना चाहिए, व्यक्ति को कुछ करना चाहिए। बैठे बैठे थोड़ी है कि ये हो जाएगा। व्यक्ति विचार करता है कि हे भगवान, मेरी लॉटरी लग जाए, म्हारी लॉटरी लग जावे, म्हारी लॉटरी लग जावे। अब घर होते होते तो कोई लॉटरी लागे कोनी। जार भगवान कहे, जार लॉटरी रो फॉर्म तो भर, फॉर्म भरी जणे लॉटरी लागी, कर्म तो कर। नरसी जी हमें बता रहे हैं, अपने जीवन के माध्यम से हमें प्रेरणा दे रहे हैं कि मनुष्य को कर्म करना चाहिए। सत्कर्म करोगे तो प्रभु साथ में रहेंगे। कुछ तो करो। नरसी जी जतन कर रहे हैं कि थोड़ी छोटी कोशिश की जाए। वाणी सुन परसन भयो, मन में धीरज धार, नानी बाई रो माहेरो भरसी सिरजनहार। मन ही मन में विचार करे नरसी जी, अब सिरजनहार आई और मायरो भरी, आपां ने कोई चिंता कोनी, पण आपां तो भगवान रो भजन तो करता रहो हाथे। अब महाराज नरसी जी विचार करे, देखो मायरे री कुंकु पत्री है, भाईपे ने कहणो जरूरी है। काल ने कह दे मने कियो कोनी, मैं ही भरता। कहणो आपां रो फर्ज है। हाले नहीं हाले, बा पछे री बात है। आपां ही पहला गुनो ब्याह क्यों पाड़ा? तो नरसी जी भाईपे रे मायने जावे और कहे, भाई भाया, अंजार कुंकु पत्री आई है, मायरो भरने हालणो है। थे पछे केवोला मने के मायरे रो कह्यो कोनी, म्हे हालता, मैं थाने पहला बताऊं। और कुंकू पत्री आयोड़ी है और हाथे जस लेणो है मायरे रो। नानी बाई रा मायरा रो भाया जस ल्यो, मायरा चालां छां बीरा गाड़ी है तो द्यो। मायरे चालणो है, गाड़ी है तो देवो पछे। भाईपा वाली गाड़ी कण काम आए? भाईपा ने जार दो। भाईपो विचार करियो, नरसी पहली बातां करे, बावळो हो गयो है, भगवान रो भजन कर कर। खने तो फूटी कौड़ी कोनी, आटो तो मांगर लेर आवे, कणी मिले कणी कोनी मिले। हर हाथे टोळी बैठी है, जो कुछ कोई दक्षिणा आवे तो इतनी आवे, पूरती कोनी वे, बंट जावे। बाबा बैठा है, बाबा काई छोड़े, जीमण रा शौकीन हुवे। अब महाराज भाया ने कह्यो तो भाई पाछो जवाब दियो, गाड़ी तो होती रे नरसी, देता तो खरी, पेड़ा वांका टूट गया छे पिछवाड़े पड़ी। नरसी, गाड़ी तो थाने देता, थाने काई नटणो है, थूं और मैं एक ही तो हां, थाने कोई मना है, म्हारी है जकी थानी है। गाड़ी तो दे देता, पण गाड़ी रा पैड़ा हा जका पैड़ा वाने चक्का वे टूट गया, लार पड़ी है घर रे लारले पड़ा, कुण संभाले? नरसी जी मन विचार करियो, पड़ी है केड़ी है, देखां तो सही। नरसी जी जावे, देखे गाड़ी ने आगे पाछे कर, वे पैड़ा वैड़ा जोड़ गाड़ी ने तैयार कर, चाले जेड़ी काम चलाओ। नरसी मन विचार करियो, गाड़ी री व्यवस्था तो होगी, अब बळद चाहिए। तो बळद केरे कने मांगां, भायां कने तो है कोनी, क्योंकि छगड़ी तो कदे ही टूटी, बळदिया कठे ही है काई का। तो पड़ोसियां कने हालां, काई ठा बळद मिल जावे, बियां कने है ही, थोड़ो ध्यान वे जणा चाहिए। नरसी जावे पाड़ोसी कने, पाड़ोसियां ने केवे, बळदिया देवो मने, बळद री जरूरत है, छकड़ी म्हां कने है। तो पाड़ोसी जवाब देवे, पाड़ोसी उठ बोल्या बेड़ा हुता, पाड़ोसी कने चक्का वास्ते जावे, छकड़ी छकड़ी मिली है, पैड़ा कोनी मिलिया। पाड़ोसी कने जावे के चक्का है तो देवो, तो पाड़ोसी केवे, पाड़ोसी उठ बोल्या बेड़ा हुता तो खरा, पूठ्यां वांकी फाटगी ने टूट गया अरा। नरसी, थने हूं काई मना करां, थूं आ गयो, पण वे पैड़ा पड़िया तो है, पण बे चिरीजोड़ा है, बीलां काम रा कोनी, पंचर होयोड़ा पड़िया है। देख ले थारे काम आवे तो। नरसी जावे ज्यों त्यों बियां ने तैयार करे महाराज, पैड़ा ही तैयार करे, छकड़ी ने एकदम बणाई। अब महाराज वीण ने चूण ने नरसी भेळा तो किया, गाडूली तो बण गई, बेल्या मांगण आया। गाड़ी बण गई, हमें बळद चईजे। अब बळद केरे कनूं लेवे? भाया ने जार पाछो केवे, भाई गाड़ी तो तैयार होगी, मांग तांगर मैं बणा दी, अब बळद री जरूरत है। नानी बाई रा मायरा रो भाया जस ल्यो, गाडोली तो मिलगी बीरा बेल्या है तो दो। गाड़ी तो मिलगी भाया, पण अब बळदां री व्यवस्था, क्योंकि छकड़ी खांचण वास्ते बैलां री आवश्यकता पड़ी। तो भाई केवण लागा, बेल्या तो हुता रे नरसी, देता तो खरा, नातां वांकी खोल ली वे गोर वे पड़्या। बळद हा तो खरी नरसी, पण बे बूढ़ा हो गया। जण काई करियो, गोर रे मायने छोड़ दिया, नाथां खोल, काई काम रा है, बे चालीजे कोनी, जे खांच पेवां तो थोड़ी देर में बैठ जावे, एक ने उठावां दूजोड़ो पड़ जावे, एड़ो अधघायल है। हमें मरूं थोड़ी देर मरूं, हमें मरूं थोड़ी देर मरूं, एड़ी हालत होयोड़ी बियांरी। गोयर में पड़िया, देख ले थारे काम आवे तो। नरसी जी जावे गोयर में और गोयर में जार बेलियां ने देखे तो बियांरी हालत बड़ी खराब। नरसी जी में जार थापियां देवे और केवे, उठो भाई भेलिया थे, भजो रामो राम, नानी बाई रा माहेरा रो सार दीजो काम। बेला राम जी रो नाम लेर उठ जावो थे, नानी बाई रा माहेरा रो काम हार दो। नानी बाई रा माहेरा रो कारज सरो, दोय चार 10 दिन पछे ही मरो। मरणो ही तो है, पछे खाता वळगा री है, 2 दिन पछे ही मर जाए, 2-4 दिन रुक जाए, काम तो बढ़ावो। नरसी जी बळदां ने समझावे, बातां करे। अब भक्त है भगवान रो, भगवान रो स्वरूप देखे बीरे मांयने। आ थोड़ी है बीने ठोक र मांडे खांच र ऊभा करे। बैला ने कहे, थांका तो मरवा का दिन नहीं बीरा आज, पूंछड़ा पकड़ नरसी खड़ा तो किया, टूटा भागा सींगड़ा सूं पकड़ लिया। ज्यों त्यों खांच र सींगड़ा ढींगड़ा झाल र बीने ऊभा कर दिया। अब ऊभा होया जणा महाराज गाड़ी मिलगी, बैल मिल गया। टूटी मिलगी गाडोली ने, बोदा मिल गया जंत। नरसी जी फिरे छे अब, बोल्या बेलियां रे मुखड़ा मांई दाढ़ न दंत हरी। अब बोदा मिलिया जंत, जंत कहवे बेलियां ने कह्यो जंतु। अब महाराज एड़ा बूढ़ा बळद है जकां रे मांयने कोई दाढ़ है, कोई दांत है। नरसी जी अब गाड़ी र बळदां ने तैयार करिया और महाराज अब नरसी जी पाछा भायां खने जावे कि गाड़ी तैयार होगी, बळद तैयार हो गया। नरसी जी फिरे छे अब भायां के द्वार, माहेरे चालण ने बीरा हो जाजो तैयार। अरे नरसी जी फिरे छे अब भायां के द्वार राम जी, नरसी जी फिरे छे अब भायां के द्वार। माहेरे चालण ने बीरा हो जाजो तैयार राम जी। माहेरे चालण ने बीरा हो जाजो तैयार। मारा तो घर मांई नरसी घणो ई छे काम राम जी। मारा तो घर मांई नरसी घणो छे काम। सूरिया स्वामी ले जा थारे भजे रामो राम राम जी। सूरिया स्वामी ले जा थारे भजे रामो राम। नानी बाई रे माहेरा रो भायां जस ल्यो राम जी। नानी बाई रे माहेरे रो भायां जस ल्यो। संग ना चालो तो एक एक पापड़ तो दो राम जी। संग ना चालो तो एक एक पापड़ तो दो। माकी तो नहीं छे नरसी 1 टका की पूछ राम जी। माकी तो नहीं छे नरसी 1 टका की पूछ। भायां रे भरोसे थे मुंडायो नी मूछ राम जी। भायां रे भरोसे मुंडायो नी मूछ। भगत वत्सल प्रभु सारे सब काज राम जी। भगत वत्सल प्रभु सारे सब काज। बोलिए भगत नरसिंह मेहता की। भायां रे द्वारे जावे के गाड़ी ने बैल तैयार हो गया, अब हाथ हालो। तो कहवे भाई नरसी, म्हारे तो घरे काम करणो, म्हे कोई थारा जियां बैला थोड़ी हां, भगवान रो भजन थोड़ी करां, म्हे तो खेती करां, म्हारे बिजनेस है, फैक्ट्री है, धंधो है। म्हे थारा जियां कोई हारो दिन करताल बजार राम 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 थोड़ी करां, म्हारे घरे घणो काम है। थूं एक काम कर, थारे जका सूर्या स्वामी है ना, यां ने हाथ ले जा। थारे थूं यां ने लायक नहीं है, मैं थारे हाथ ओपां। अब महाराज नरसी जी कहवे, भाई हालो नहीं तो कोई बात नहीं, म्हां कने व्यवस्था है जावण री, म्हारा हाथ हालण वाला ही घणा ही है, पण ले जावण वास्ते एक एक घरूं बेस भागो तो दो, पर घरूं बेस तो देवो उठावणी। तो कपड़े मांगियो, बेस मांगियो, तो भाई कहवण लागा नरसी, भायां रे भरोसे तो भली मूछ मुंडा लो, म्हारे भरोसे तू मायरो कंकु पत्री झालीज क्यों? नरसी भायां ने नोरा काढे, लेकिन भाई कोई हालणे वास्ते तैयार नहीं। नरसी रा भाई देख देख नरसी री हंसी उड़ावे, लेकिन नरसी कुछ नहीं बोले, मन ही मन विचार करे। सुण नरसी चुपचाप है, सुमरे श्री जगन्नाथ। सांवल देसी कापड़ा, म्हारो गिरधर चाले साथ। अरे भायां, थे नहीं हालो तो कोई बात नहीं। म्हारा जगन्नाथ है, वे म्हारे साथे है और वो ही म्हाने कपड़ा देवेला और वो ही म्हारे साथे चालेला। अटूट भरोसो है। साथ हमारे सिर धणी परमेश्वर परिवार। नरसी कहवे, हमेशा म्हारे साथे तो सिर धणी है, माथे माथे हाथ रख्योड़ो है भगवान रे, और परमेश्वर परिवार, यानी जो ए संत है, मोड़िया है, ए सूर्या स्वामी है, ओ भगवान रो परिवार है। थे यां कोरा सादो ही मत समझतो है, भगवान रा सब रिश्तेदार है, यां रो परिवार है, खानदान है, हात पीढ़ी है। साथ हमारे सिर धणी परमेश्वर परिवार, साधु माय और बाप है सूर्या म्हारे यार। इष्ट भरोसो अतित दृढ़, निहकामी निकलंक, सुख सारण प्रभु आसरे, नरसी सदा निशंक। ओ म्हाने मन में विचार कर रिया है, म्हारो भरोसो पूरो इष्ट एक है और दृढ़ निश्चय है और म्हाने पूरो विश्वास है कि भगवान आई और पूरो काम हारे। इण प्रकार नरसी जी भगवान ने याद करे। अब महाराज नरसी जी मायरे वास्ते गाड़ी तैयार, मोड़िया ने हाथे तैयार कर लिया। अब नरसी जी री लक्ष्मी जी थोड़ा वो नरसी जी नी कहवे जब तक बियां री क्यों रोटी बचे। बा आपरे सखी ने बुला और कहवे, नरसी की नारी कहे सखियन को समझाय, स्वामी जी समझे नहीं मोड्यो बुरी बलाय। अरे भाई, थने काई कहूं, ए म्हारा जका स्वामी जी है, पतिदेव है, ए म्हारो कहणो नहीं माने, ए म्हारो केवड़ो हमजे कोनी। मोटिया रे हाथे हाथे ए भी लाग गया, मायरो भरी काम। याने पूछो, घर रे मायने आटो, लूण, मिर्च है? अब महाराज नरसी जी री नारी कहवे, घर लक्ष्मी जी कहवे कि नरसी जी री जकी आ टोली है, नरसी जी एक मोड़ी ने हेले करे, होळे हाथे ही दौड़े। एक ने हेलो पाड़े, दूजोड़ा मत ही दौड़े, एक दूजे में आगे। आ तो स्थिति है। बियां ने आ लागे कि जिम न्योतो देवे जण नरसी हेला करे, नरसी रा हैंग चेला चोखा बणेड़ा। मेहता जी तो मोडिया ने घेर घेर ल्यावे, एक ने बुलावे मोड्या दोय चार आवे। चूल्हा पाछे ठंडी रोटी रहण न पावे, उठ तो सवारे नित मांग लिया घर लावे। चूल्हे रे लागे ठंडी रोटी कोन लादे, और दिन उगे जण पाछा हैंग गांगत गावणी हारू कर दे, रोटी बणाओ, भूख लागी, मांगणिया घर लावे। और नरसी जी री नारी कहवे, मैं यां रे वास्ते भोजन कितो बणाऊं थाने ठा है? छाछ भर भर पीसूं हूं तो कूंडा भर भर पाऊं। अब महाराज कूंडा में काई फर्क पड़े भाई, सूर्य स्वामी 16 वे, दो चार कूंडा वे जड़े तो पतो ही कोनी लागे। जाए बैठ्या मोडिया ने भूखा मरती रहूं। उठ सवारे मोडिया सांपड़वा ने जावे। देखो यां रा ठाठ देखो, दिन उगे बेगा उठे 4 बजिया और हिनान हंबाड़ो करने वास्ते जावे। एक दो ही मोड्यो तो डूब क्यां नी जावे। ए नदी माने हिनान करने जावे, लेकिन एक आधो डूबे, एक आधो कोनी, हगला हगला पाछा आवे, गिणती पूरी लागे। एक आधो ही कोन डूबे, आंधा है तो ही काई ठा कियां ही आवे, जीवतो है हगला। मूंड मुंडावे मोडिया ने लांबी राखे चोटी, जाए पिटिया मोडिया की गर्दन लागे मोटी। ए मूंड मुंडावे, चोखा रवे, एकदम प्लेटफार्म साफ करी राखे, लांबी चोटी राखे मोटी। और मोटा वे जणे यार नस लागे ऊंट जितनी लांबी। यारा देखो ना, ठाठ देखो। नावे ने धोवे ने मोडिया, लांबा काढे टीका, जाए पिटिया मोडिया का दर्शन लागे नीका। खावा ने तो खीर खीचड़ो, बैठवा ने पाट, जाया पिटिया मोडिया रा दूणा दूणा ठाठ। देखो यार ठाठ देखो। खावण वास्ते तो खीर खीचड़ो है 4-5 दिना रा पहला। है लगाई मोटो पाटो टीका काढ रे बैठे है, तैयार हो रे जाणे है, 56 भोग यही जरूर होगी। भगवान पहला। यांरा ठाट देखो, दूणा दूणा ठाट है, विचार तो करो। नरसी जी तो माहिरां री सूझ करे, मोटा मोटा तुम्बा लेकर गाड़ी में धरे। नरसी जी केवे, आपां दूजो कीं नी है तो तुम्बा तो घणा ही है खेत में, वे जगह भर लो छोटा रे मोटा। अब महाराज तुम्बा भरना शुरू करिया। छोटी मोटी तुम्बड़ियां री गिणती नहीं, बड़ा बड़ा तुम्बा लिया ब्यायां के ताई। अब छोटा मोटा तुम्बा री गिणती है कोनी, मोटा मोटा चोखा चोखा मतीरा जैड़ा मोटा मोटा तुम्बा देख और ब्याई जी रे विशेष जिता है घर में, हेंगा ने देवण वास्ते गाड़ी में धरे छकड़ी। छकड़ी ने गाड़ी केवे, गाड़ी ने कांई केवे? अब महाराज बड़ा बड़ा तुम्बड़ा लिया ब्यायां के ताई, सारां के बीचे तो धरिया मदल गोपाल, एवड़ छेवड़ मेली नरसी मरदंग ताल। अब हगळा तुम्बा हजाई मांयने मोटा रे छोटा और बीचों बीच लड्डू गोपाल ने रखिया सा ठाकुर जी। ओ मायरो भरण वाळो धणी। और पाड़े हजावट मारी देवी, हाथां में खड़ताल देवड़ी, एक अठीने रखी ने एक अठीने रखी, हमें लागे चोखा। ओ मायरे रो हेमान, मोटा छोटा तुम्बा, बीच में मायरे भरने वालो मेन मुख्य धणी और आड़े पाड़े मृदंग ताल। और गाड़ी ने हजाई है देखो थे। एड़ो मायरो तो कदे ही भरियो, कोई भरियो ही सही। कांई मायरो, नरसी जी रा भाव देखो, पूरो मायरो ठाकुर जी ने भळावे, तुम्बा ही ठाकुर जी ने भळा दिया, लारे कांई राखी। 1.25 मण गोपी चंदन घड़ियो भरियो, यां मांहे तो ठाकुर जी को सिंहासन धरियो। अब ठाकुर जी ने बिठाया जगह बिठाया, बढ़िया गोपी चंदन लियो, एक घड़ियो यानी एक थैली, एक झोली भर, और बीं मांयने ठाकुर जी रो सिंहासन मेलियो भी ठाकुर जी ने बैठावणे, हुवणे वास्ते व्यवस्था, सब व्यवस्था करी। और 1 तोली नीचे नरसी कपड़ा हंदी पोट, 5-7 टोपी लीनी बाकी री लंगोट। अब नरसी जी कने हेमान होवे जो कोई लेवे, आपरा कपड़ा री एक पोटली भरी, बाकी रा लंगोट भर दिया भाई, हेटा। अब महाराज ब्याण जी वास्ते विशेष चीज कांई लेवां? आपां ही होचां कि फलाण जी रे घर जावां जणा मोटड़ा ब्याई जी वास्ते होने री पेटी करावां कि करावां। तो नरसी जी विचार करे, ब्याण जी वास्ते मोटो बढ़िया कोई बेस चाहिए, बेस री जगह कांई लेवे? ब्यायण जी के ताई माला लीनी छे विशेष, माला लीवी और विशेष यानी मोटा मोटा मणिया। 1.25 सेर को छे मणियो एकाएक, मती करो मेहता जी थे इतरो ही फेल, कुण तो करेला थारा आंधला री टेर। आ कुण केवे? नरसी जी की लक्ष्मी जी केवे घर आळा के थे वो अड़ंगो मत फैलाओ, हाको मत करो, घरे ही बैठा जीम लो, क्यों हां कोजो लगाओ, थारो ही लागी, हामळा रो लागी। घर जीम्योड़ा रो ठीक रही, मिले जगह में राम राजी राखो। नरसी जी ने सैण नहीं वे महाराज, क्योंकि पूरो भरोसो है। केवे, बोली रे जा, चुपकी रे जा, घर की तू नार, टेर तो करेला मारो सिरजनहार। एक ही बात है, नरसी जी री बहू केवे, ए हाथ आंध्या है, कोई एक आधो पड़ भाग गयो तो यांरी सेवा करणी दोरी हो जी, इण वास्ते है जठे जप्योड़ा रहो। अब आंध्या रो नाम लियो, नरसी ने आवे रीस। के भाई तू चुप रह जा, तू नी बोले जड़ी ठीक है। टेर करी, होच फिकर करी, टेर यानी होच, होच करी तो मारो सिरजनहार करी, थाने कां रो होच है, तू चुप रह। आगे चाले गाडो लीने सूर्या लारो लार, छिण में पहुंचासी ठाकुर नगर अंजार। नरसी ने ओ बठा है कि छकड़ी है जकी स्पेशल है, बिचे कठे ही उतर दे सके, पण विश्वास है कठे उतर दे दियो नी तो ठाकुर जी 1 मिनट में पहुंचाई, पूरो भरोसो। इतरी कांई कळपे तू बड़का बोली जाय, मोडिया बिना तो मारी मुगति ना हो। नरसी जी इतनी मोटी बात कर दी, इतनी बड़ी बात की। खजानो है वो खजानो, इने हृदय रे मायने धारण कर लो, उतार लो, बारे मत जाण दो। नरसी केवे, थू मोडिया मोडिया करे, पण मोडिया बिना तो मारी मुक्ति कोनी होवे। ई संसार रे मायने पाछा हमारा थारे जैड़ा कोई वायरस मिल गया तो माथो और खराब होई, 84 लाख में जाऊं। इणूं तो अच्छो है कि मोडिया रो संग करना तो मुक्ति हो जावे, कल्याण हो जावे, ई 84 रो फंदो छूट जावे। थने कांई ठा, क्योंकि हीरे री परख हीरो पहचानण वालो ही कर सके। सोने री पहचान सोनार ही कर सके, आपां ने ठा कोनी पड़े, पड़े? अब महाराज नरसी जी मायरो तैयार कर लियो, भर लियो लंगोटा, गोपी चंदन, गोपी चंदन घणो ही लागे, मोटियां रे मोटा मोटा ललाट है, एक एक ने हवा हवा सेर लागे चंदन, चोखो चंदन काढे शरीर माथे, चोखा भगत भजन गावे भगवान रा। गांव गैर भेली भई, करत सकल मिल शोर, नरसी निर्जन जाण के, कुटुंब करत सब रोर। कुटुंब यानी परिवार, सब हो हल्लो मचावे, सब नरसी ने हंसे कि इरे कने कीं हेमान है कोनी, मायरे ने मुंडो धोवे। देखो, हाथे तो है बाबा, बाबा कने तो है मोटी मोटी मणियां री माळा, अने क्यों जोर देवे तो कोई वीणा तंदूरा लेवड़ा बैठो है, खड़ताल बजावे, नरसी कने कीं नहीं खावण ने, खावण ने कीं नहीं तो मायरो कार भारी भरिया है, तुम्बा र लंगोटा र घाली है, बीच में ठाकुर जी ने बैठाया, ओ भारी मायरो। सब ठट्ठा करे महाराज, नरसी ने हंसे। गांव री गलियां रा लोग सब इकट्ठा होया, नरसी ने देखे महाराज, देखण वास्ते भी तरसे लोग। अब नरसी गांव में मायरो रवानो करियो घर, ज्यों ही निकलिया महाराज, एक पलड़ो निकल गयो, एक चक्को छकड़ी निकल पड़ियो, एक बड़ो खांगी तोड़ा धड़ाम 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 नीचे। नरसी ज्यों त्यों ही पाछो भी पक्के पेड़े लगायो और बेळां ने खिचकारी करी महाराज, बळद ने रवाने करियो, का एक बळदियो नीचो ढोले तो है ही बापड़ा बैठ गयो। ज्यों त्यों खांच ताण बिने ऊभो करे तो दूजोड़ो बैठ जावे। अब गांव वाला चोखा हंसे और कांई केवे, देखो मर्दो नरसी मेहता मायरो ले जावे। भाईबंद नरसी रा बोल्या एक अचंभो आवे। और कौन बोले? भाईबंधु ही बोले। देण लेण ने कछु न सूझे, गे भी गोता खावे। गाडूली को पेड़ो पड़गो, जुवाड़ो पड़ जावे। जुवाड़ो यानी जोड़ो। एक ने उठावे भेल्यो, दूसरो पड़ जावे। नरसी जी तो ऊपर बैठा, बेलिया चमकावे। लारे लारे सूर्या स्वामी हाको हाक मचावे। और नरसी जी हकल करे बळदां ने तो बळदिया चमके, डरे बापड़ा। तो नरसी जी हाको करे, बळदां ने रवाना करे तो वे लारे सूर्या स्वामी आंधा तो है, कई लारे हाको मचावे। अब महाराज मायरो रवानो करे, गांव रा लोग सब हंसे। अब मायरो ने रवानो करा दां आपां और कर दां आरती। काले अठों ही मायरो चालू करां, याद राखे हो, मायरो रवानो हुवे। नरसी घरूं पोळो निकाली है गाड़ी, मायरो तैयार करियो है। मायरो कांई? तुम्बा, लंगोटार, गोपी चंदन, संतां कने तो आई सामान लादे, झींझार, मंजीरार, चोखा भजन करने वास्ते अब तैयार होया, मोटियां रवाना होया है। देखो भजन। तो आज कथा को यहीं पर विराम देते हैं और कल समय पर श्रीमद् भागवत महापुराण में विशेष प्रसंग आएगा, श्री भगवान कृष्ण जन्मोत्सव। सभी माताएं बहनें ज्यादा से ज्यादा संख्या में पधारें और झांकी सहित हमें दर्शन मिलेंगे। और कल कथा आएगी वामन भगवान की, बड़े अच्छे अच्छे प्रसंग आएंगे।